नाज़रीन ब्रेकिंग न्यूज़ तव्हां सां शेयर कंदा हलूं त नबीसर थर में 50 केवी ट्रांसफार्मर में फनी ख़राबी सबबि कुंभार दर्स चानिया समेजा पाड़नि में बिजली जी फराहमी मुअतल थी वई। वधीक तफ़सील लाइ असां राब्तो कयो टेलीफोन लाइन ते नबीसर थर मां पंहिंजी सिंधी न्यूज़ जे रिपोर्टर शमन अली समेजो खां। जी समन, छा अपडेट आहिनि? जी बिल्कुलु अवां ॿुधाए थो इहो 50 केवी ट्रांसफर आहे जेको नबीसर थर के मुख़्तलिफ़ पाड़नि समेजा चानिया कुंभार दर्स पाणनि खे बिजली जी फराहमी ॾिए थो, मगर गुज़िरियल 3 खां 4 ॾींहंनि ताईं हिन में फनी ख़राबी थियण करे बिजली जी फराहमी जेको आहे सो मुअतल रही आहे, जंहिं सबबि कारोबारी तौर घरेलू सार्फिन जेके आहिनि से उहे तमामु घणा मुतासिर थिया आहिनि ऐं परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर बणियल आहिनि। उन्हनि लाॻापियल इदारनि खां मुतालबो कंदे घुर कई त ट्रांसफार्मर खे जल्द खां जल्द मरम्मत कराए असांजी परेशानी खे ख़तमु कयो वञे। जी शमन, वॾी महिरबानी तव्हांजी।